देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय। गांव के मन स्वागत करिन, "वाह रे दूल्हा बड़ सुंदर हे रे," कहात। आघू म इंद्र रहय, हे नी, इंद्र। अउ इंद्र ल देखिन गांव के मन, "आगे गा, जोरदार हे बहिनी दूल्हा हा।" पांव परिस इंद्र के, "प्रणाम महाराज।" कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "सोच समझ के बात करो।" "त तिही दूल्हा अस का गा?" कथे, "नी हों।" "त कोन अस?" "दूल्हा के नौकर हों," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही?" ओमन अनुमान लगात हे, "दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही ददा।" फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, "बस इच होही यार दूल्हा का।" दूल्हा ला देखे नहीं, विष्णु जी ल पांव परिन, "प्रणाम महाराज।" कथे, "खुश रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों।" "त ते कोन अस?" कथे, "दूल्हा के दोस्त हों," किहिस ओ।